शरीर शीतल ठंडा लागैये। शीत लागे, शीतल लागे छै बेटा। हाँ माता नहीं जी। कुछ है ता बेटा, ठीक भए जेता। ए गे माता जी। बेटा। याब भगवान हमरा ये पोपीपुर में नहीं राखतोगे। तब कत जेबह बाबू? माता जी 12 वर्ष के बदला भगवान हमरा 12 वर्ष केनली बन लिख देलकैये। केनली बन 12 बरस बेटा। ए बुढ़िया माय तोहर ककरा देहरी ओहारी नहीं कर रहता बाबू। ए गे माता जी। बेटा। विधना के लिखल माता मेटल नहीं जाइए। माता जी। बेटा। भगवान हमरा 12 वर्ष केनली बन लिख देलकैये। और दू दुलरा और के कराओ हरिया आहो लागा तनमा माता मातरा बेल करता दुला दुरा आगे माँ बेटा। माता जी। हे माँ। हे गे पिता नानी काना कागे हे गे मेटा लो ने जाइए। अत दुनिया साना सारा मैंने एक माँ माता जी। बेटा। हाँ माता जी। तू कनली बन के रास्ता छोड़ दे। आई गांव के बगल में एक बगीचा छै बाबू, वही बगीचा में तोर झोपड़ी बना दो और अपना हाथ से खाना बना कर रोज तोरा खाना खियाबा। जब 12 बरस बीत जेता बेटा तो समझ लिया कि हम कनली बन से वापस। माता गे। जय हो, जय हो। भगवान हमरा बिना यौन जल के माता जी, बिना नींद नारी, बिना जुरी छार के गे भगवान हमरा 12 बरस केनली बन लिखल कहिए माता जी। नहीं रहब? हे गे माता जी। हाँ बेटा। जब मन करैये कि ये पोपीपुर में रह जतो माता जी, अग्नि बाण माता सहल नहीं जाइए माता जी। हाँ बेटा। जब मन में है कि भगवान के 12 बरस केनली बन कल पूरा करे ले चल जेबे माता जी। हाँ बेटा। माता शरीर शीतल ठंडा है ये। ए गे माता जी, याब बेटा तोहर नहीं रहतो माता जी, याब बेटा केनली बन के चल जेतो। ए संत समाज बाबा, आई महादानी बाबू के नाम सुनियो। अरविंद कुमार बाबू आई करवली निवासी ला गैया। अब बड़ी श्रद्धा के साथ 101 रुपया ये मालिक के दरबार में ये सीन पर खुशबा के। और ये आप हैं ए बाबू साहब, अनिल बाबू, धीरेन ठेकेदार, ई सब कपिल जी। ये बाबू अनिल, धीरेन ठेकेदार, कपिल बाबू, तीनों आदमी मिल के 501 रुपए दिलखिन यो। ये बोकारे हो घर में। ये बोकारे हो घर में। हे विद्या के देवी सरस्वती माँ। ए हो समाज बाबा, आहो ये कासा के बाल आदि सादियो बिहार बना दिया दादी बाबू हो धार धार में। और आप हैं बाबू साहब, और आप हैं संत श्रोमणी विकास कुमार, बबलेश कुमार, विक्रम, सुमित और अनिल। ये सब आदमी मिल के 111 रुपए दिलखिन यो। जय हो दादी बाबू की। ये ओकरा घर में विद्या के भंडार धन के अपार देतई। हे ये देतई हो सबा माली। और आइए आप हैं सुपो और गौरव। इन्होंने शानदार भगवान के दरबार में 101 रुपए नवाजे हैं। नवाजने के लिए बहुत बहुत धन्यवाद। इनके घर में विद्या की भंडार होंगे, धन संपत्ति का पार होगा। आओ मैया ये दीवारी वाली, सुन माँ। लाचारी। आ मैया ये दीवारी वाली, सुन माँ सेवक के लाचारी। भगवती माये, सरस्वती माये, हरु मैया यै दुखिया। हर मैया ये दुखिया के दुख हे जी। मैया ये दीवारी वाली, सुन माँ सेवक के लाचारी। हे मैया ये दीवारी वाली, अरे मैया सेवक के लाचारी। जी काली माये, जी दुर्गा माये, हर मैया यै दुखिया के दुखन। ये माँ हर मैया ये दुखिया के दुख हो जी। हर मैया ये दुखिया के दुख हो जी। हर मैया रे, हर मैया रे, हर मैया रे दुखिया के दुख। बेटा। हे गे माता जी। बेटा। माता गे। हे बाबू। याब बेटा तोहर ने रहो माता जी। बेटा, की कहै छै से कह। हे गे माता जी, केनली बन जाए के समय में ये पोपीपुर के हित वन समाज के माता जी बोला के लाभ दे। बेटा। हे गे माता जी। बेटा। केनली जाए के समय में समाज बुबा के दुख सुख के बतिया कह के चल जाब माता जी। ठीके छै बाबू। ओ बाबा, बाबू साहब, आहो का डाले की जाले हो। दुनिया संसार और में अब बसो में मैं करवई हे हो बाबूसा। बाबू आहो गोरा तोरा लागिया आहो पैया तोरो पारिया आगे माता जी आगे जी जी है गई भी है गई आगे लाखन गई बरी ईसवा है गे पापी पूरा नगार मैं गे माँ हेलो और आइए आप ही डोमी यादव, जीतन यादव, जो कि दोनों समधी जी हैं और इस समधी जी का घर है बेल्हा। इन्होंने शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा के साथ, बड़े उदार दिल के साथ 551 रुपए नवाजे हैं। नवाजने के लिए बहुत बहुत धन्यवाद। इनके घर में विद्या के भंडार होंगे। और जे दान नहीं के लिए है देखो, दान करना चाहिए। संसार दुनिया में अलिए तो दान पूर्ण करना चाहिए। अलिए केला के पत्ता परेला पाला, हे यो केला के पत्ता परेला पाला, दन करबा तकला में ते जपा माला, दन काला तन तो जपा माला, एहो जपा माला, एहो जपा माला, एहो जपा माला, एहो जपा माला, दन करबा तकला में ते जपा माला, दन करबा तकला में ते समाज बाबा बोल हे माता जी, बोल माता जी। आय तोरा द्वार पहलिया बड़ा जरूरी से ऐ माता के बात रखला और चला हमरा दरवाजा। हे माता जी, आहित वन समाज के द्वार पर कान छ माता जी, कौन दुख विपत पड़ला माता जी? समाज बाबा बोल माता जी, बोल हे। आ हमरा ऊपर दुख छै उ तोरा सबके नहीं दुख छारल जिता। बेटा हमर ज्योति जार बाजार कन रहल छै, कहै छै my आब नहीं बचब।